इश्क इंसान ज़ात के कायनात तरफ़ां हासिल कयल एक बेमिसाल बख्शिश। इश्क एक अहिड़ो रूहानी जज्बो आहे जेको ॿिनि आत्माउनि खे अमर मिलन कराए थो। इश्क नेमत ईश्वर जी आहे दियुन ते दुआ दिल बर जी। इश्क नेमत ईश्वर जी आहे दियुन ते दुआ दिल बर जी। जज्बो ही रूहानी आहे घुरंदो पर कुर्बानी आहे। जंहिं कयो उन खां पुछो इश्क जी दास्तां। इश्क हिक इंतहा साजन जो आहे मुखे साथ। प्यार जी पहरी रात। नारीअ जो जीवन ॿिनि हिस्सनि में विरहायल आहे जिया। हिकु शादी खां पहिरां जी लाइफ ऐं ॿी शादी खां पोइ जी सावराणी लाइफ। ही मुंहिंजो फ्रेंड है ऐं तूं असां ॿिन्ही जे विच में अचण जी कोशिश न कर। पंहिंजे प्यार खे हमेशा हमेशा लाइ भुलिजी वञणो पवंदो। पर अंकल, ये बिल्कुल नामुमकिन आहे। मां ॼाणां थो त तव्हां ॿिन्ही जो हिक ॿिए खे बुलाइण ॾाढो मुश्किल आहे, पर तव्हां ॿिन्ही जे परिवार वारनि जी सुख शांतीअ लाइ तव्हांखे ही ज़हर पीअणो ई पवंदो। डीजे पंहिंजी औकात न भुल। नौकर आहीं, नौकर थी रहो। आयो आ वॾा उपदेश ॾियण। अरे तू पंहिंजे कम सां कम रख, वधीक ज़बान न लड़ाए। ठीकु आहे बेबी। हिन नौकर हिन घर जो सालनि खां नमक खाधो आहे। तव्हांजो भलो चाहियां थो, इन करे तव्हांखे सही राय पियो ॾियां। मूंखे माफ़ कजो। बाक़ी जंहिं राह ते तव्हां हली रहिया आहियो सा कंढनि सां भरियल आहे ऐं माता पिता खे दुखी करे को बि संतान सुखी न रहियो आहे। Will you please keep your bloody mouth shut? मां ॿिन्ही दिलनि खे मिलाइण आयो आहियां। दिलनि खे ॾिनल जख़म धोअण ऐं मिटाइण आयो आहियां। जेसिताईं मूंखे ॼाण आहे गुरधनदास त दिल जा ज़ख़्म धोइण जो कोई डिटर्जेंट पाउडर कंहिं कंपनीअ कोन तयारु कयो आहे।
ऐं नई का अहिड़ी मलम ठही आहे जेका दिलि जा ज़ख़्म भरे सघे। जीअण बेमतलब बिन साथी जानिब जियरे तो खां जुदा थी। साजन तो लाई सिकंदस मां भी तो बिना किया जियंदस मां भी। बेकरारी इंतजारी सहंदुस्नामा मिलंदासी मिलंदासी आहे इम्तिहान। छा कुदरत जो खेल ई हो आहे बणियो जंहिंखे चाहियो दिल सां सदा जानी थियो सो मूं खां जुदा। जंहिंखे चाहियो दिल सां सदा जानी थियो सो मूं खां जुदा। छा